जोहार, स्वागतम करत आदिवासी news TV channel के ब्रेकिंग न्यूज में। मोह को विक्रम सवासिया रावरे सब मन देखे के लागे आदिवासी न्यूज टीवी। राव सब मन के समय जेटू खबर हम देख ले जाती, सेटा खबर हले वेस्ट बंगाल शैली चाय बागान करे के। जेटू राव सब मन के बताती जे अमन केरकेटा कर नाम, जे राव सब मन देखे के पारत वो मोबाइल स्क्रीन में अमन केरकेटा, ओकर फैमिली ठू बड़ा होए आस्ते उ कर बाकी जे पुत्र सुपुत्र मन है, वो मन एक ठो बागान के माटी में घर बनाए आस्ते घर बनात रहे, जेके लेके अमन केरकेटा के मैनेजमेंट ने, जे कि शैली बागान के मैनेजमेंट ओकर काम के बैठाई दे है। सेके ले उ घर में बहुत ही दिक्कत होते और वो मन बहुत ही असुविधा के सम्मुखीन होवत है। रउ सब मन के बताए के ले जाती, उमन के अमन केरकेटा का टोटल चार ठो लड़का है। चार ठो लड़का में से तीन ठो ऑलरेडी बिहा कैले है और उमन के बड़का फैमिली हो एक आस्ते उ एक ठो कंपनी क्वार्टर में दुए ठो रूम रहेला। ओहे रूम में इतना ज़्यादा फैमिली रहे के लिए असुविधा हो एक आस्ते उमन एक ठो नया घर बनाए आस्ते कंपनी के जो माटी है, ओहे माटी में कम घर बनाए के लिए ठो घर बनात रहे और उके लेके मैनेजमेंट ने गले एक महीना धर के ओके काम के बैठाई दे है। और ई एक ठो खबर वेस्ट बंगाल से आते, और सब मन के ई खबर देख ले जाती ए मुहूर्ते आदिवासी news TV channel के दर्शक मन के। बस यह है कि हम कर तो परिवार बेसी है, 10 परिवार रही। 10 परिवार में तीन ठो बहुरिया, एक झन सदिनी के रहे, चार भाई यहीं, दुई बहन हैं, दुई ठो ननद है। तो देखा, हमें तो घर बना शुरू कर दे रही उस जगह शुरू, एखन तक भी घर बन भी जता, लेकिन मोर ससुर करत ही टी वर्कर काम ही कर, तो उके बगन से काम बैठा दिलक बिना नोटिस कर। तो मोर ससुर तो कितना बेर गेलक बड़ा साहब के भेंट करे कि का चलते मुके बैठा हिस के। तो उ कहला कि चल घर उजन बनाते, बहुत चुगली भी कर दिलन, घर बनाते की के, इसलिए मोर ससुर के बैठा दिला। तो मोर ससुर बड़ा साहब से भेंट करे गेला कि मुके का चलते बैठे हिस के। तो कहला कि ते अनलीगल घर बनाती सुना, से चलते मैं बैठा दिलो तो के, तो बिना नोटिस से कल बैठाइस। तो कहला कि मैं मुख से जब हम दे दिलो, वही चलते तो बैठ गई कहला। तो यही समस्या है कि आज तक काम नहीं निकला है मोर ससुर के तो। घर में आपने कैसे समस्या होते घर में चलाए के, लेकिन की काम करल चाय बागान? चाय बागान में तो मोर ससुर कर रहे एकला, तो एखन देखा घर नहीं चली हल, तो बहुत कुछ कोनो तो करे के पड़ी। तो हमिन भी घर में कोनो कोनो अथी ऐसा छोटे मोटे भी होने काम मन करो घर चला के लिए। तो बीमार तकलीफ भी बहुत हुई ना हमनी घर में। हमनी चाहती कि अब मोर ससुर के बागान में काम निकला दो और जे कि हम घर बनाती, ओकर भी फैसला अच्छा से सुनाए दो कि हमें घर बना सको। हाँ, आजिता करके मोए छोटका बोरिया। समस्या तो हमने कि खन एक ठो घर में रहे, एक ठो बागान। जाते, छुट्टी पैसा जाते और इसने घर में हमने परिवार के दुकान में जाइला, पैसा मन घट जाइल होले, महाजन के हमने गोट लगेला। अब एखन 2-2 महीना कमाई नखे कि का पैसा ली के दुकान में ट्रेन तीरे के पड़ी और महाजन के कैसे गोट लगो। ये भी हमके इठो मुश्किल पड़ जाए है। हमनी कर जितना भी आदिवासी मन अहाँ कोनो तनी सहयोग करा, माने बगान काम कर बारे में, निकले कर बारे में। तो और एकर में हमनी मन भी हमनी माल बाजार कमेटी ऑफिस लाली भी हमनी मन चिट्ठी फेंकी। डीएलसी एलसी की भी हम चिट्ठी फीकी, मंत्री मन की भी देवाल है, लेकिन मन कोनो कार्रवाई नहीं करो है। तो कुछ तो जोगा जोग करबा कि हमारे बारे में का लेकिन बैठा है मैनेजर, ऐसे तो मैंने काहे कर उचित रहे, ओहो कोनो खबर मन नहीं आवत है। हमनी के मौके एखन बैठा है कि जनवरी 24 तारीख से, जनवरी 24 तारीख से एखन ई लग गेलक अप्रैल, एखन 4 तारीख, 2 महीना कम से कम 10 दिन पुगत। का लगे घर संसार चलाए? ई घर दूरा एखन मैं का लखे घर संसार चलाबू? नाती मना है, पोतिया मना है, बेटा मना है, तो वहाँ मन लेकिन तो खाजा बुजा, दवाई बीरो, ज़्यादा तो दवाई बीरो लगेला। दवाई बीरो कितना किन के खा? मोहे तो पैर दुई दुई बेर अस्पताल में पड़लो, अस्पताल में एडमिशन हुई रहो, फिर एखन दवाई खाते आहो, लेकिन मुके कमाई न के, पैसा न के, तभी मैं कोनो लेके ऋण पैसा कर के, लोन दे के कोनो लेके चालो थन। तब जे मुके मैं काम निकलबू और मैनेजर मुके आधा आधी मुके इतना बैठाए रहे, उकर तो कुछ तो आधा अधिकारी कि कुएं कर करी। इतना दिन तो मोर फोकट में आहो मैं। इसका लिए तो मन एरोरे मन से तो मैं सलाह लेवो थन, तो सब मजदूर हमनी मन एक ठो तो सलाह देवा और कार्रवाई करा। एक ठो ई एखन ई यहाँ घर बनाए के, लेकिन बेटा तो शुरुआत करलक, तो वो घर के एखन कहे कि तोड़ो, तोड़ फोड़ के काम में निकलो, ऐसन कह के घर बना के, लेकिन वो जगह के नहीं देवेला। वो हमनी मन बीचे मैदान में, बीचे ग्राउंड में नहीं बनाती, एकदम रास्ता कर कोना, लाइन कर हिसाब में बनाते, लाइन कर हिसाब में आई। ओकर ना बगरा जमीन लीगी ना कुछ नहीं। हमनी मन जे खेती वादी करत रही, ओहे की ले ही वहाँ घर बनाती। तो वो घर में बनाए के अनुसार में मैनेजर, बड़ा मैनेजर कहला कि नहीं, फैक्ट्री साहब देख के हमको बताया है। फैक्ट्री साहब तो ई रहर में कोनो दिन नहीं चलेला। तो उ साहब के भी हमनी मन बोला, बड़ा साहब तो आए के देख ले, तो कोना में हमनी मन आई, कोनो बीच रोड में मैदान में नहीं काहिल, तभी मैनेजर आए के नहीं देखेला। और हमनी कर कोनो एक दिन का एक चाय बगाने के? ई साइली डिवीजन है के बुआ बड़ी बस्ती लाइन, बेतबड़ी। रौरे का नाम? मोरे के अमल करकेटा। सुनील कुमार अग्रवाल। बेदबाड़ी में हमारा वहाँ का आदमी लोग बताया कि कोई आदमी जमीन, हमारा बगान का जमीन इंक्रोच कर लिया है, वहाँ पर बाउंड्री वॉल बनाया है। तो हम लोग ने उसी समय जो है उसको एफआईआर किया और गवर्नमेंट ऑफिशियल्स को हम लोगों ने इन्फॉर्म किया, देखिए, हम लोगों की ज़मीन जो है इंक्रोच कर रहा है। तो उनको बुलाया ना, तो उन्होंने हमसे कोई परमिशन ली, ना हमसे कोई इंफॉर्मेशन दिया। ऐसे करके उन्होंने इंक्रोच कर लिया ज़मीन हमारी। इलीगल है ये तो, गवर्नमेंट ज़मीन है, गवर्नमेंट की लीज लैंड है, इस तरह से कोई इंक्रोच नहीं कर सकता। आप लोग उसका मतलब एक्चुअली बागान से कुछ एनओसी लिया हम लोग? हम 2020 में आया है, 2021 में उन्होंने कंस्ट्रक्शन किया। हमारे पास तो आया ही नहीं। हमको तो अपने बगान के चौकीदार से खबर मिला कि साहब, इस तरह का इंक्रोचमेंट हो रहा है। तो then and there हमने एक्शन लिया उनके ऊपर में, जिसको आप डिसमेंटल करिए। उन्होंने डिसमेंटल नहीं किया, तो हमने उनके नाम में एफआईआर किया, हमने एडमिनिस्ट्रेशन को इन्फॉर्म किया। नहीं, उन्होंने हमको जब इन्फॉर्म नहीं किया, वो नहीं किया, तो हमने उनको काम से बैठा दिया कि हम काम में अलाउ नहीं करेंगे। आपने इलीगल काम किया है, हम आपको काम से अलाउ नहीं करेंगे। क्यों नहीं, काम बैठा दिया है। अरे, आप हमारी जमीन हथिया लिए, जमीन के लिए आप जमीन तोड़ अपना कब्जा हटाइए, हम काम में दे देंगे। नहीं, घर नहीं बनाया है, खाली बाउंड्री वॉल। अभी मालूम नहीं, लेटेस्ट मालूम नहीं है, लेकिन उन्होंने बाउंड्री वॉल बनाया था, इंक्रोच किया था। वो इंक्रोचमेंट हटा दें, कोई प्रॉब्लम ही नहीं। देखिए, मेरा सीधा सा मुद्दा है, बगान का जमीन से वो अपना वहाँ से हटाएं सब। वो हटाएंगे, नेक्स्ट डे से वो आदमी काम में चलाएंगे। ये जमीन कोई हमारी अपनी जमीन थोड़ी है, ये जमीन गवर्नमेंट की नहीं है। गवर्नमेंट ने हमको लीज दिया हुआ है, गवर्नमेंट की लैंड है। हम ऐसे थोड़ी उसको किसी को दे सकते हैं।